प्रभु तापरे कौन करिबो मारुति ये चारि दिगे जगाइबी सर्ववीर गण चारि दिगे जगाइबी सर्ववीर गण ये फेरा रही दिबे मात्र फेरा रही दिबे मात्र सखा विभीषण मो प्रभु सखा विभीषण सखा रात्र गड़े थी लंका गड़े कि देखीच कि जानीच मोर आगे करंतु प्रकाश हाँ सखा मोर आगे करंतु प्रकाश दान बकुड़ा चंद्रमा प्रभु कि पाइबी रसना दान बकुड़ा लंका गड़ थिला रही प्रकाश प्रभु घर संकट पड़ी अच्छी हमारे ऊपर ई कौन कौन लंकापति तुम्हें हमरती भावे दिली मुई लंका भुवन और सुनी अच्छे तरह बहुत संदेश हम प्रभु ये संदेश सखा ता सुनिले तुम्हें विश्वास करी पारिबेनी प्रभु सखा हम प्रभु सुनंत प्रभु ए सुनर गुणा तो लंकार वृत्तांत गुप्त भावे सुनी लई रे सुनर गुणा तो लंकार वृत्तांत गुप्त भावे सुनी लई रे श्रीलंकनाथ माता को पास मातार 28 मुक्त धर्म घर पाताल पुरा मने चिंता कला दश शिर घर पाताल पुरा
କରିଅଛି ପଣ ସେ ମହିରା ମନ ରାତ୍ରରେ ବବେନି କରିଅଛି ପଣ ସେ ମହିରା ମନ ରାତ୍ରରେ ବବେନି ମାରିବେ ତାପରେ କଣ କରିବ ଜାଣିଛନ୍ତି ପ୍ରଭୁ ତାପରେ କଣ ହେଇଛି ଲୋକପତି ଘେନି କାଳିକା ବାସ ଘେନି କାଳିକା ବାସ ବଳି ଦେବ ସଗୁରା ଚାଷ ଘେନି କାଳିକା ବାସ ଚନ୍ଦ୍ର ଦଶ ଦିଗ ବଳ ଜାଣି ନ ପାରିବେ ଶିବ କହଇ ସଦା ଶିବ କହଇ ମୋର ପାଶ ଉପାୟ ଯେ ନାହିଁ गे ସଦା ଶିବ କହଇ প্রভু রাঘব বীর শূন্য হয়ে নাই এ লঙ্কা কটক রাবণর এক পুত্র রয়েছি মহিষে রাবণ ঘর তার পাতাল ভুবন আর পিতা পাশে করিয়াছি বড় আজ রাত্রে চুরি করে নেব তুম ধনী ভাই বলি হম প্রভু নেব তার পাতাল ভুবন আর কালি পাশে বলি দেব বলি করিয়াছি সত্য মোর পাখে কিছু উপায় নাই প্রভু মোর পাখে কিছু উপায় নাই हे सर्ववीरागण এই বিপদ বেড়ারে কাহি পাইব না মারুতি প্রভু ওরে মারুতি এই বিপদ বেড়ারে কাহি কি মৌন রে মারুতি তোর পাশে যদি কিছু উপায় আছে মোর আগে শীঘ্র কর তু প্রকাশ जय श्री राम মারুতি हे प्रभु अयोध्या ठाकुर মারুতি तुम पाखे दास परा अच्छी प्रभु तुम्हें चिंता करत नहीं किछि भी करि परिबो नहीं से माया अभिराक्षस पापिष्ट मही रावण कहीं कि ना जे पर्यंत अछि तुम पाछे ए दासानु दास प्रभु मने मुही एक चिंता करी अछि प्रभु सप्त तळ उची गड़ सप्त तळ उची गड़ करीबी निर्माण तार मध्य सुखी थिब भाई को घिनीण प्रभु हाँ प्रभु हिला जब घेराई गड़ ये करीबी निर्माण हिला जब घेराई गड़ करीबी निर्माण तार मध्य सुखी थिब तार मध्य सुखी थिब भाई को घेरिण प्रभु भाई को घेरिण तारपरे कौन करी जानी प्रभु তারপরে কোন করিব মারুতি ये चारि दिगे जगाईबी सर्ववीर चारि दिगे जगाईबी सर्ववीर ये फेरा रही दिबे मात्र फेरा रही दिबे मात्र सखा विभीषण मो प्रभु सखा विभीषण
ବେଢ଼ାରେ ତୁମକୁ ରଖିବି ପ୍ରଭୁ। କିଛି କରିପାରିବ ନାହିଁ ସେଇ ମାୟାଭୀ ରାକ୍ଷସ ପାବିଷ୍ଟ ମହି ରାବଣ। ଆସନ୍ତୁ ପ୍ରଭୁ, ଏବେ ମୋର ଲାଞ୍ଜର ଗଢ଼ ମୁଁ କରୁଛି ନିର୍ମାଣ ପ୍ରଭୁ। ତାହେଲେ କରରେ ନିର୍ମାଣ। ଏବେ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ ନାହିଁ ପ୍ରଭୁ, ଆପଣ ନିଶ୍ଚିନ୍ତରେ ଶୁଣନ୍ତୁ, ନିର୍ଭୟରେ ରୁହନ୍ତୁ ପ୍ରଭୁ। ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଅଛି ଏ ବୀର ହନୁମାନ ପ୍ରଭୁ। ଆସନ୍ତୁ ପ୍ରଭୁ, ଏବେ ନିଶ୍ଚିନ୍ତରେ ଗଡ଼ ମଧ୍ୟରେ କରନ୍ତୁ ଶୟନ। ଜୟ ଶ୍ରୀରାମ। ନିଜର ଲାଞ୍ଜରେ ଗଡ଼, ନିଜର ଲାଞ୍ଜରେ ଗଡ଼ କରଇ ନିର୍ମାଣ। ଦେଖିବି କି ପରି ନେବ ସେ ମହି ରାବଣ। ନିଜର ଲାଞ୍ଜରେ ଗଡ଼ କରଇ ନିର୍ମାଣ। ଦେଖିବି କି ପରି ନେବ ସେ ମହି ରାବଣ। রাম নাম ধরি হুদে বীর হনুমান। বড় বার মধ্য সে রহিলা সে সর্ববীর মানে এবে অযোধ্যা ঠাকুর প্রভু রামচন্দ্র গড় মধ্যরে করন্তি শয়ন। ଆଉ ଜଗିଥାଅ ତୁମ୍ଭେ ଶତ୍ରୁ ଦିଗେ ହୋଇ ସାବଧାନ। ମାରୁତି ତିଳେ ନ ଛାଡ଼ିବ ମଧ୍ୟ ଗଡ଼କୁ କାହାରିକୁ ତୁମ୍ଭେ। ମାରୁତି ଲଙ୍କପତି ରାତ୍ର ହୁଏ ପ୍ରଥମ ପ୍ରହର, ଆଉ ଜଗିଥାଉ ଗଡ଼ ଦ୍ୱାର ହୋଇ ସାବଧାନ। ଗୟା ବିୟସୁର ମାୟାବୀ ଅସୁର ଅନେକ ରୂପରେ ଆସିପାରେ ସେ। ଏବେ ଆସୁଅଛି ମୁଇଁ, ଜଗିଥାଉ ଗଡ଼ ଦ୍ୱାର ହୋଇ ସାବଧାନ। ତୁମେ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁ ନାହିଁ ଲଙ୍କପତି। ଏବେ ଠିକ ଅଛି ମାରୁତି, ତୁମେ ନିଶ୍ଚିନ୍ତରେ ଯାଇ ଗଡ଼ର ମଧ୍ୟରେ ଦିଅନ୍ତୁ ପ୍ରହର। ଏବେ ଠିକ ଅଛି ମାରୁତି। ଦେଖିବି କେଉଁ ରୂପ ଧରି ଆସୁଛି ହେ ମାୟାଭୀ ମୋହରି ନିକଟେ। ଏବେ ଆସୁଅଛି ମୁଇଁ। ଜୟ ଶ୍ରୀରାମ, ଜୟ ଶ୍ରୀରାମ, ଜୟ ସୀତା।